सिद्धापूर हेग्गर्णी गावात रेग्युलर सोऱ्या दुकानां वाडटी आसात। त्या कारणान सादारण एक 20 लोक थंयची महिला SC ST कास्टाचे लोक येवन काल हिंगा अबकारी इलाक्याक मनवी दिवं येयल्ली। त्या टायमाचेर तांकां अबकारी इलाक्यान थोडे रिस्पॉन्स केले ना सारके। तेन्ना तेमी हांव मागेले एक दुसरे कामाक गेलतना मागेले नजरेत येयले तर कितें जालें बाबा म्हण विचारली जाल्यार तेमी तेंगेले प्रॉब्लेम सांगतरे हांव त्या लोकांक हरकत ना तुमी हें करनाका आतां हांव आसा तुमचें बरां म्हण तेमकां एक आश्वासन दिवन येवन तेमकां अबकारी इलाक्याक SPक आनी हे DCक हे तिगी लोकां आमी लेटर करया म्हण अशें करून तेमकां सांगून घेवन आमी ताका एक धैर्य भरली। विशय असो आशिल्लो काय म्हणल्यार तो तेंगेल गांवांत जळीमळीत सोरे विकतात आनी पयर एक काही दिवसां कडेन परत आनी एक सोऱ्या दुकानां म्हळ्यार MSIL टायपूच पण दुकान एक्सायज डिपार्टमेंट तर आपणाक काही खबर ना म्हणटात, परमिशन हांवें कोण गायिल्लें ना, पण ते दुकाना टायप कितें ओपन करची तयारी उरतरे ह्या बायलांक सगळ्यान स्त्री शक्ती हेमी कितें म्हणटात हेमी सगळ्यान एक धैर्य करून घेवन कारवार येवचे एक गाडी करून घेवन पाप तेमी सगळे लोक सकाळी येवन घेवन काल रात्री 8 वाजता पर्यंत तेमी DC मेळच्याक रावले। ना ना लेडीज येवन घेवन अशें एक सोरो बंद जावूंक सिद्धापूर हेग्गर्णी गांवाच्यान आज कारवार येवन घेवन करतात म्हळ्यार खरें तेमकां आमी मानयतात। आनी ते जालें कितें काय म्हणल्यार थंय ह्या एक 10 दिवसां कडेन तेगेले एक भुरग्याक तेतूंत म्हणल्यार कोण ते लेडीज लोक अपोज करताले सोऱ्याक बाबा हिंग सोऱ्याचे हड्डी जायनू किंवा सोरो बंद जावूं जा म्हण तेगेले एक चलयाक तेमी मान घेवन हॉस्पिटलाक घालची परिस्थिती जाली आनी पोलिसान बी एक 4 दीस पर्यंत केस रजिस्टर केले ना खंय ते नंतर मागीर एक 4 दिसांनी केस रजिस्टर केली पण एकच मनशा अरेस्ट केले आनी एक मनशा हेल्थ प्रॉब्लेम म्हण सांगून अरेस्ट केले ना अशें करून घेवन तेमी आमकां सांगू लागले हरकत ना तर आमी तुमचे बरोबर आसात म्हण सांगून घेवन हांवें ताका आश्वासन दिलो। ಕರ್ಕೊಂಡೇ ಬಂದಿದ್ದೇವೆ ನಾವು ಕಾರ್ ಒಳಗೆ ಎಷ್ಟು ದಿನ ಅಂತ ಕರೀತಾರೆ ಒಂದು ಸೈನ್ ಹಾಕ್ತಾರೆ ಸರ್ ಅವ್ನು ಕಳಿಸ್ತಾರೆ ಅವ್ರ ಕೈಲಿ ಏನೇ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಮೇಲೆ ಇದ್ದ 3 ತಿಂಗಳು ಅವನಿಗೆ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮೆಡಿಸಿನ್ ಮೇಲೆ ಇಟ್ಟು ಹೇಳಿ ನಾವು ಸಿದ್ದಾಪುರದಿಂದ ಬಂದಿದ್ದೀಗ ಸಿದ್ದಾಪುರದಿಂದ ಹೆಗ್ಗರ್ಣಿ ಸಿದ್ದಾಪುರದಿಂದ 35 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಚೆಗೆ ಜೋಗ್ಬಾಲ್ಸ್ ಅಂತ ಹಳ್ಳಿಯಿಂದ ಹೆಗ್ಗರ್ಣಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸಂಬಂಧಪಡ್ತೈತಿ ಸರ್ ಅದಕ್ಕೆ ಹುಂಚಳ್ಳಿ ಫಾಲ್ಸ್ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಗುತ್ತೆ ಭಾಳ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಸರ್ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆದರೂ ಲೋಕಲ್ ಮಾರೋರಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಬಿಟ್ಟರೆ ನಮ್ಮಂಥ ಕಷ್ಟ ಕೂಲಿ ಕಾರ್ಯನ ಕಷ್ಟ ಯಾರು ಕೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ ಸರ್। ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ಟರು ಬರ್ತಾರೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಬಂದ್ರು ಬೇರೆ ಬದಿಗೆ ದೂರವಾಗಿ ನಿಂತ್ಕೊಂಡ್ರು ಹಂಗೆ ಹೋದ್ರು ಅವ್ರವ್ರೇ ಹೋದ್ರು ಜವಾಬ್ದಾರಿ ಇಬ್ಬರ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಸರ್ ಮಾರಿದ್ದಾರೆ ಅವ್ರ ಕೈಲಿ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳೇ ಹೋಗಿ ನಮ್ಮ ಕಷ್ಟ ಈ ರೀತಿ ಐತಿ ನೀವು ಈ ಹೆಣ್ಣಾಗಿ ಈ ರಸ್ತೆ ಮಾಡ್ತೀರಿ ಅಂದ್ರೆ ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ ನೀವು ಏನು ಮಾಡ್ತೀರಾ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತೀರಾ ಯಾರನ್ನ ಕೇಳ್ತೀರಾ ಕೇಳಿ ಕರ್ಕೊಬನ್ನಿ ನಾವು ಮಾರೋದು ಬಿಡೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಚಾಲೆಂಜ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅವಳು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಹಾಕೊಂಡು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳ ಕೈ ಸರಿ ಈ ರೀತಿ ಮಾತಾಡ್ತದ ಅವರು ಕೊಂಡಾಗುಂಡಿ ಹೆಗ್ಗರಡೆ 3 ಪಂಚಾಯತಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯಿಂದನೂ ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲೂ ಸರಿಯಾಗಿ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡುವಂಗಿಲ್ಲ ಮಾರು ನಡೆಯುವಂಗಿಲ್ಲ ಲೋಕಲ್ ನಡೆಯುವಂಗಿಲ್ಲ ಯಾವುದೇ ಇಡುವಂಗಿಲ್ಲ ಒಟ್ಟು ನಮ್ಮ 3 ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ನಿಲ್ಕುಂದ ತಂಡಾಗುಂಡಿ ಹೆಗ್ಗರಡೆ ಪಂಚಾಯತಿಂದ ನಾವು 2015ರಲ್ಲಿ ನಾವು ರ್ಯಾಲಿ ಮೇಲೆ ನಾವು ಪ್ರಚಾರ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ್ವಿ ನಾವು ಅದಕ್ಕೂ ಕ್ರಮ ಇಲ್ಲ 2020ರಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ವಿ ಅದಕ್ಕೂ ಕ್ರಮ ಇಲ್ಲ ಈಗ 2025ರಲ್ಲಿ ನಾವು SCನೇ ಬಂದಿದ್ದೇವೆ ನಮ್ಗೆ ಏನು ನಮ್ಗೆ ಕ್ರಮ ಸಿಗ್ಬೇಕು ಜೀವನ ತೆಗಿತಾ ಇದ್ದಾರೆ ಸರ್ ಮಾರೋರು ಲೋಕಲ್ ಮಾರೋರು ಆದರೂ ಯಾಕೆ ಪೊಲೀಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ 2015ರಿಂದನೂ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಿದ್ದೀವಿ ಆ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೂ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈಗ ಈ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲ ಬಂದಿದ್ದೀವಿ। तेन्ना हांवें तांकां विचारलें की हेजेन तुमकां प्रॉब्लेम कितें जाता तेन्ना ते म्हणू लागले की म्हणल्यार डेली घरांत दादले म्हणल्यार घोव तेमगेले किंवा भुरगीं सोरो पिवन घेवन डेली खंय कामां वचनात पयशे हाडनात हाडल्यार कितें मेळ्ळें जाल्यार सोऱ्या पुरतेंच करून घेवन तेमी
पैशाची वाट लायतात. इवन आम्ही लेडीज काही कामाक गेल्यार सुद्दां ते सुद्दां आमच्यान पैसे खाण घेवन तेमी सोरो वचून पितात आनी आमकां रात्रीन घाण बडयतात. आमगेली शाळें वयची कॉलेजा वयची पोराक बीर ही व्यसन लागू लागला थोडे लोकांक आनी थोडे लोक लागचे संभव आसा आनी पोराक थोडे लोक सप्लाय करतात. हे असो बी एक तेमचेर अपवाद आमी आयकत तर म्हाका बेजार दिसून घेवन हांवें तांकां सपोर्ट केलो.